बेटा के मारलकै। मानै छौ? हे जियो बेटा के मारलकै। ए स्वामी गरियलकै हे पटना नगरी में हे या। आ ए जियो बेटा के मारलकै। ए जियो बेटा के मारलकै। श्याम मारलकै गरियलकै यहाँ कहूँ कहूँ सीताराम बोले तुलसी मुख में राम जब बोले तब सीताराम। हे हैया जियो हे बेटा आबैये। हे स्वामी आबैये हमरे ना गये दी। आ की हमरे बेटा छे स्वामी। हरिणिया, तू बात कर मान जा हरिणिया। हे हमरो बेटा आबैये। पियहुआ आबैये हे रणजी बेटा रहन। ए तोरा कहै छै तू बार बार तू बात के मान जा। स्वामीनाथ, हाँ। हमरे बेटा लागैये दरबर मारने आबैये। तू शांति से अपन डला दौड़ा बेच ले। अरे कतऽ लिए रे? अरे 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 चल ए अरे कतऽ से चले? अरे चल चल रे, तोरा की कहै छियौ? अरे तू कतऽ लिए रे? अरे अखनियो तोरा तऽ हम चले ने। अरे चल। अरे कतऽ लिए? एते एलियै ये। से की जरूरी रुकतो? अरे ए अरे सुन ले, मुंह में लाठी ठूस देबो, बुझलक ने? तो ये छोड़ा के बिगाड़ देल होए। अरे कोना गेलही रे? की बात छै रे? कतऽ लिए? एते एलियै ये। से कोन जरूरी छै रे? जरूरी छै। कोन जरूरी लग गेलो जे तू एतऽ चलेलही सुजागंज बाजार? कहल बिना रहल नहि जाइ छै, रहल बिना कहल नहि जाइ छै। से की बात छै रे? की कहबो? हाँ, बोल ने। की कहबो? की कहबो? तोहर बाप जहिया से जन्मल ओकर मुड़न नहि करेलो यो। आब हो बाबा, एकर गप सुनू। अरे अपन बाप के तोरे ले मुड़न करे रखने रहियो? अरे तब की कहै छै बतबियो? से की बात छै रे? तोहर बाप के मोचे रहती ते से लए के एते तक के। अच्छा। दाढ़िए रहती ते से लए के एते तक के। अच्छा। आ की कहै छै, भरि देह सिनूर लगायल रहो। हैं? आ नाक में जोड़ी लटकेने रहे। मार तोरी वाला, तू क्या ना करे छी रे? बतबै छियौ। हाँ। आ की कहै छै, एते एगो मक्का कीने रहे एते। कपार पर? हाँ। अच्छा। आ उ तोर कका रहियो। कौन? उ तोर कका रहियो। अरे हम देखलिए कि के रहे। की कहबो, ओकरो मुंह फुला के तोरी के न ते। हाँ। भरि देह सिनूर लागल छै। आहि रे बाबा, हाँ बोल ले। आ गाल में लंगड़ी छै। अच्छा। आ ओकरो भरि मुँह सिनूर लागल छै। हाँ। पूरा देह यार में पूरा शरीर लागल छै। अच्छा। आ एगो मोटका एना के एना करे। अरे की से कहलकौ तोरा? कहलकै जो अपना माय बाप के बोला के लाबि दे। हाँ। हमे 7 दिन 7 रात के भूखल विप्र ब्राह्मण छियै। बाबू, ओकरा पानी बिछावन देल हो रहे? सब कुछ पूछलियै। की कहलकौ? कहलकै तोरा हाथ से नहीं लिखे छौ। तब की कहलकौ तोरा माय बाप के हाथ से लिखैये? हरिनिया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। एक तो तू हमरा दवाई नहीं करबो छो। से तोरा की भेलै? आ दोसर दवाई एकरा दवाई लायक नहीं करतो। एक बात कहै छा, एकरा पूछो भैया कि तोरा की होइ छौ, तू किया न दवाई लै छो? एकरा एक बेर में 300 वाला दवाई देबो त लायक क्या जेत। एक बात सुन ले हरिनिया, चलो चलो लागे ये कोई अपना दरवाजा पर मुनि महात्मा आइले ये। ठीक छे, चलू स्वामी। ठीक है छे, चला। आए अत चालियो यो। ए ये स्वामी ये चालियो यो, चालियो। ए ये जय मैया। स्वामीनाथ। ए ये जय मैया मात ये। ए ये दा, अरे दा। आ। आ। खुश रह हरि सेवक। महाराज। हाँ हरि सेवक। बहुत दिन के बाद सरकार दीक्षा के बजाय लिए गुरुदेव। हे हे हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण। हाँ बाबा। और अठमी उपास हरि सेवक तोरा द्वार पर आयल छियै। महाराज। हरि सेवक। बाबा। हरि सेवक। बाबा। हे हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब लागे छै हमर प्राण नहीं बचते हरि सेवक। बाबा, अपने जब हरिदास के दरवाजा चल लिए गुरुदेव, तब अपने ई वचन नहीं निकालियो कि हरिदास तोरा दरवाजा पर हमर जीवन नहीं बचते। बाबा। हाँ हरि सेवक। अपने के शरण में हरिदास खड़ा छे गुरुदेव। अपने सिर पर आदेश करियो कि अपने भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा देबो हरि सेवक। महाराज, लेकिन एक बात अपने के कह दे छी गुरुदेव। हाँ। कि अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव। अगर अपने रास्ता भटक के हरिदास के दरवाजा चले लिए तो हम जाति के धर्म जाति डोम से सरकार। अपने हमरा दरवाजा पर भोजन करबै कि नहीं करबै सरकार, ई बात अपने कह दियो हमरा। हे हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। आ गुरु महाराज के तोरे द्वार पर भोजन लेके हरि सेवक। महाराज, अपने के हम धर्म बचावे ले तैयार छे सरकार। अपने जे भोजन करबै पटना नगर में 12 वर्ण बसै छै सरकार। अपने जिनका दरवाजा पर भोजन करबै हरिदास अपने के भोजन करवावे ले तैयार छे महाराज। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। अरे गुरु महाराज के तोरा द्वार पर भोजन लेके छै हरि सेवक। महाराज, अपने के फेर कहै छी कि हम जाति का धर्म जाति डोम से सरकार। बाद में फेर ई नहीं कहबै कि हरिदास तो अपन परिचय नहीं दिल हो, अपन दरवाजा पर हमरा भोजन करा दिल हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो या बनाही बचबा। मालिक, ई बात न बोलबै गुरुदेव। हे हो या बनाही बचबा। सेवकिया बचत है गुरु, भागय हो मां। हम सही तो चारू सेवक। बाबा। हे हो भूखले ब्राह्मण बरता। बाबा, फेर अपने ई वचन बोलै छै। हरि सेवक। गुरुदेव। हे हो भूखले ब्राह्मण बरता। सेवकिया मरत हो तोहरो दुआर हो यार। हरि सेवक, भोजन करवा हरि सेवक। हाँ। अपने के शरण में हरिदास हाजिर छै सरकार। अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ महाराज। भोजन करन देबो हरि सेवक। महाराज, अपने के कह रहल छी सरकार कि अपने आदेश करिए कि भोजन की करना है से सरकार। भोजन करना चाहे हरि सेवक। महाराज। ओ हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू पहले सत कर, ओकर बाद हम भोजन मांगबो। महाराज, और गुरु और चेला में की सत्य होइए गुरुदेव? सत्य होइया हरि सेवक। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक तू सत्य न करबो, तोरा से हम भोजन न मांगबो। महाराज। हाँ। अपने सिर्फ भोजन के आदेश करियो सरकार, तो हरिदास से सत्य क्या कर की करबे गुरुदेव? न हरि सेवक, जब तक तू सत्य न करबो, हम भोजन तोरा द्वार पर न करबो। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। बड़ी मारवी बात है हरिणिया के बाबा अपना दरवाजा पर आब के कही, हरिदास सत्य करे कर बात तोरा कर भोजन करबाओ। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। सत का लियो ने ते बाबा भूखल छे, दरवाजा पर मर जेता। बाबा खाइए वाला चीज ने मांगते स्वामीनाथ। ठीक छे हरिणिया, अगर अपने ई बात कहै छे त बाबा के संग में चलू, सब क्या लै छे। ये का साता करिए महात्मा। आहो एक साता करिए बाबा। आहो धरती है धारमत करिए। धरती हो रमक करिए। आहो दोसर साता करिए हो गुरुजी। दोसर साता करियन गुरुजी। आहो उजाले हो सूरुजा हो बाबा के। उगले हो सूरज बाबा के। आहो दोसर साता करिया महात्मा। तेसर साता करियन महात्मा। आहो तोरे साता साता हो करिया। तोरे साता साथन करिया। आहो तोहारा से चला हो करबे तर्क हो सुना असमान हो दिया हो बाबा। दिया हो बाबा। छल करबा नरक होइतना सब होरा। छल करबा नरक होइतना। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। सत्य में जो हरि सेवक, हाँ गुरुदेव। सत्य के पालन करे पड़ता है। आज हरिदास अपने के संग साथ में सत्य क्या लेके महाराज, अब अपने आदेश करिए कि भोजन की करवाई सरकार। पीछा न हटबो हरि।